देखो, कजली बन के मायने एक हाथियां को टोळो जावो, कजली बन में हाथियां को टोळो जावो और मूंडा के ऊंदरा का बिल हा। बे हाथी आता दिख्या तो बे ऊंदरा मन में विचार करियो रे, अतरा मोटा पगां का आवे। अजी मैं बोलूं जका तो हुण लियो। अबे बामूं एक ऊंदरो है जको बी हाथी के सामू गियो, दो ही पंजा तो जमीन पर टेक लिया और दो पंजा ऊंचा कर ऊभो हुओ। अबे ऊंदरो कतोक ऊंचो ऊभो, वो हाथी मन में विचार करियो, ओ टकी है मुंडागार ऊभो हुयो है। पूछ्यो रे भाई, अठे कियां खड़ो हुयो है? कियो सा, आप थोड़ी बात करणी है। कियो बोल भाई। कियो बोलूं कांई, मूंडा के म्हाका मकान है। अर थे अगर म्हाळा मकानां ऊपर अगर निकळगा नी, जर म्हाको तो नामो निशान ही मिट जाई। ई वास्ते आप थोड़ी एक विनती है कि आप थोड़ा डोडा कर निकळ जाओ, जो ए लारला हाथी भी आपके लारो कर निकळ जाई और म्हाका घर ए जगह बच जाई। अजी हुणबा में कारण ए हुणबा क्यूं कोनी दे कि आंका लारला जन्मां का पाप है नी, बे आंका आडा फिरे। ओ मानुष तन तो मिल्यो है, पण ओ अधूरो मिल्यो है। आ गलती आंकी कोनी है। तुलसी पुरबले पाप सूं हरि चर्चा ना सुहाई, जैसे ताव का जोर में भूख विदा हो जाए। ताव चढ़े अर भूख ने हीक लागे नी, उसी प्रकार नुगरा आदमी ने राम जी का नाम की हीक लाग्यो रेवे, या तो वो जागरण में जावे ही कोनी। अर जाए जे पंचायत कर ली, मैं इयां कर दियो और मैं बियां कर दियो और म्हारे हंसोर में 50 बाई 50 का प्लॉट लियोड़ा बठे कांई समाधि लेगी। अरे बातां करणी हो तो घरों ही क्यों आणूं भाई? कोई सुणे जका तो सुणवा दो। पापी पुन नहीं कर सके, जीवत जस नहीं लेत, जैसे अड़वा खेत में खावे न खाबा। हताई करे तो आंतरे जार करे तो हारे कोई बैठो सुणे, बींके परेशानी कोनी होवे। यार सत्संग में हताई को कांई काम? पण ओ दोष आपणो कोनी हो, आपणा कर्म है न कांई करोड़ा है, बे आडा फिरी। अर बारे नाच वाली आई गई नी तो एक घरे कोनी जाता सुबह तक, भूल जाता भी जगत वाली बातां। हाँ, देखां बस 80-80 साल का कूदे कोई, 70 बर को टोळियो कूदे जियो। अरे जबरी नाचे है। जद बे हाथी है, बा ऊंदरा के बिलां के डोडो कर निकळबा लाग्या और आगे गया जद वो ऊंदरो हेलो पाड़्यो रे हुणे भाई। हाथी कियो अब कांई है? कियो अब कांई है, तू म्हारे आज हूं धर्म को भाई है, अर थार में करी अबखी पड़ जावे ना, जर तू मने याद कर लीजे के। अतीक बात वो हाथी सुणी के वो एकदम अभिमान आयो मांयने के म्हार में तो अबखी पड़ी। अर ए दारा सिंह जी म्हारी सहायता करी, क्योंकि ठरको कोनी हो बजे। एक दिन समय जोग एड़ो आयो, एक कोई हाथी पकड़बा वाळो 15 फुट ऊंडो खाडो खोद्योड़ो और फूटां की हथणी बणायोड़ी। वो हाथी विषय रस में गियो जो जार बी खाडा में पड़ गयो। घणी निकळबा की कोशिश करी, बारे कोनी निकळणी आयो। जर दो एक हाथी बोल्या रे, कियो बारी के महीना खांड पहले एक धर्म भाई बण्यो नी वो बोडी काट। वो कियो के थार में करी अबखी पड़ जाए तो मने याद कर लीजे के। आज अबखी पड़गी, बुलाओ बीने। गिया बुलाबा ने। जार कियो रे भाई, आज भी थाळा भाई में अबखी पड़गी, तू कीं सहायता करे तो चाल के। वो ऊंदरो कियो मैं चालूं, पण बार कोनी चालूं। बार क्यूं कोनी चालूं के बार तो दिन ने म्हारे दुश्मन घणा, ई बिल के बारे मुंडो काढ्यो चाहे, म्हारे बोटां में एंटी हुयोड़ी है। बार कोनी चालूं मैं। कियो जरे? कियो दिन आती जरे मैं आऊं के। अबे सूर्य भगवान अस्त हुया और वो ऊंदरो है जको आपके 10-15 हजार बणाई ऊंदरा की टोळी, वो हाथी खाडा में पड़्यो बठे गियो। जार कियो भाई साहब, ऊंडा गी परा दिखो। कियो भाई गी परो। तू कीं सहायता कर? कियो जरूर करूं। वो ऊंदरो कियो सहायता तो मैं कर दियां, पण थाने एक बात को ध्यान राखणो, थे ई खाडा में एक जगह मत ऊभा रीजो। जे ए थाळा खंबा रूपगा नी, म्हाळा बाप कोई गारी कोनी लागेली पछे। कियो जरे? कियो थे तो ईंके चारूं मेर मांय फिरता रीजो और बाकी की कार्रवाई म्हे कर ल्यां। अब वो हाथी तो बीं खाडा में चारूं मेर फिरे और ऊंदरा जको बीं खाडा के चारूं तरफ हुया अर लगायो बेग घेर। एक कोरी दोबड़ी खायोड़ा, पछे रेत बगाबा लाग्या है। केवे दिन उग्या पहली पहली जमीन ही जिके बराबर लियाया बीं खाडा ने अर हाथी ने बाहर काढ दियो। जरे बीं हाथी के एकदम वो अभिमान घळ्यो रे के जीं दिन ईंको कियोड़ो आपां नी मानता नी, जरे परिवार तो ईंको ही खत्म हो जातो, लेकिन आज मरणो आपां ने ही पड़तो। कहणे को मतलब कांई है, आपां ने कदेई आप खुद हूं कमजोर मुंडागला ने कदेई नी समझणो। कई कई किया करे, थाने कांई सामान है, थारी म्हारे कांई जरूरत पड़े है। अरे ईं कने सामान कोनी तो थारे कने कांई है बस। आ ओछो आदमी इनकी बात करया करे। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। अरे काबा लूटी गोपी का, बे ही तो अर्जुन हा अर बे ही हा बाण। हागे का हागे ही हा, लेकिन काबा गोपी का लूटबा लाग्या जरे केवे अर्जुन जी को बाण चाल्यो ही कोनी। वा समय बड़ी है। ई वास्ते कदेई कोई ने आप हूं छोटो कमजोर नी समझणो चाहिए। पांचू पांडु द्रौपद राणी, चीर दुशासन ताणी। पांडु गळगा हिमालय जाय, बे सुण ली कळजुग आबा की। पांडवां ने कृष्ण भगवान कियो रे पांडवां, आगे भारी कळजुग आई। पांडु हिमालय पर्वत में जार आपको हाड गाळ लियो। अब आज आपां कांई केवां के भाई कळजुग आयगो। कळजुग हाल आयो कोनी, कळजुग आणो बाकी है। संत महात्मा केवे 4,32,000 वर्ष को है कळजुग। हाल तो 5000 और केवे 30-35 साल ही कळजुग का निकळ्या है। जिमूं 1-1 लाख बरस तक तो युगां को पेरो रही, 1 लाख बरस तक तो सतयुग को पेरो रही, 1 लाख बरस तक द्वापर को रही, 1 लाख बरस तक त्रेता युग को रही, और संत महात्मा केवे 1,32,000 वर्ष आए घोर कलयुग। अब संसार की तो बाहर ही आ हालत हो मेल्या है। गांव गांव में प्रेम है नी, भाइयां भाइयां के प्रेम है नी, बेटो बाप के कहणे चाले नी। ए कई कई बेटा किया करे, तू कांई के, मैं तो म्हारा बाप की कोनी मानूं, जरे हुदरियोड़ो है भाई। भाई बाप की नी माने जरे यूं बतो हुदरियोड़ो तो कांई भाई। जको बाप ने बाप कोनी केवे, वो पाड़ोसी ने काको करे ही कोनी केवे। जद महात्मा कह रे भाई, हाल कलयुग बाकी है। कलयुग एक नाम आधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। कलयुग में एक परमात्मा के नाम को ही आधार है के। जे जे लादू दास गुरु पाया, खीवा ने खुल कर भेद बताया। अरे सत्संग में रीझो सवाया, आ जिंदगी फेर नी आवा की। ए भाई, ओ मनुष्य जन्म केवे मिलणू बहुत ही दोरो है। ओ 84 लाख योनियां में सबूं श्रेष्ठ योनि है मानव तन की। और ई में आखर भी आपां भगवान को भजन नहीं करियो तो संत महात्मा केवे पाछो 84 भोगणी पड़ी। आ जरूरी कोनी है कि कोई भगवा पैर घर छोड़े जरे ही भजन हुवे। घरे भी भजन कर सके, जिता भी संत हुया सब गृहस्थी गृहस्थी हुया है। लेकिन महात्मा केवे के भाई कलयुग का जका मिनख वे ना, आ बात संत महात्मा पहली कहेगा कि बांकी बुद्धि वे जकी मोळी वे के। अर केवे कांई जी, अबे तो समय मोळो आयगो, करां कांई के। समय चेंज होगो के। समय चेंज कियो यो, सूर्य भगवान पहली उगता जठे आज उगे, बठे ही अस्त हुवे, दिशा बाकी बा है। लेकिन समय चेंज कियो हुयो है कि पहली का बडेरा हा जका दुखी हा अर अबार हर प्रकार ऊं आपां सक्षम हां। फेर भी केवां समय खराब है, समय खराब कोनी, आपणी मिनखां की बुद्धि खराब होगी और दिनों दिन बत्ती बत्ती हुवे। अब घणी कांई कहबा की बात है, अन्न जीमे तो लिखतरा पेरियां ही जीमे है। अब ओ समय फैशन कोनी चलायो, ओ आपां चलायो मिनख। अब जिस्यो आपां अन्न को अनादर करां नी, अब बुद्धि बिसी आए, क्योंकि जिस्यो खावां अन्न बिस्यो जाए मन, जिस्यो पीवां पाणी बिसी बोलां बाणी। ई वास्ते महात्मा केवे भाई समय चेंज नहीं है, आ मिनखां की धीरे धीरे बुद्धि है जकी मोळी होगी, इने चेंज करणी पड़ी, नहीं तो ई भवसागर में बह जावांला।